एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। बजरिया ये हो नंदो अरवल बजरिया कहा करे गइल रहलू नाना दो अरवल बजरिया ये हो नंदो अरवल बजरिया कवन टेम्पू वाला से नाना दो कवन टेम्पू वाला से नाना दो लड़ा लो नजरिया ये हो नंदो लड़ा लो नजरिया कहा करे गइल रहलू नाना दो अरवल बजरिया ये हो नंदो अरवल बजरिया कहा करे गइल रहलू नाना दो अरवल बजरिया ये हो नंदो अरवल बजरिया कवन टेम्पू वाला से नाना दो कवन टेम्पू वाला से नाना दो लड़ा लो नजरिया ये हो नंदो लड़ा लो नजरिया। एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। भीतरी में बोला कवन काम भइल बा तोरे चलते में हिंदिया बदनाम भइल बा बोला भीतरी में बोला कवन काम भइल बा तोरे चलते में हिंदिया बदनाम भइल बा काहे खातिर गइल रहलू नाना दो अरवल बजरिया कवन टेम्पू वाला से नाना दो कवन टेम्पू वाला से नाना दो लड़ा लो नजरिया। राहुल बदनाम करबू कहियो अपन चक्कर में रोड जाम करबू कहे नीरज राहुल बदनाम करबू कहियो अपन चक्कर में रोड जाम करबू बिखरल बबलिया ये नाना दो बिगड़ल तोरे चलिया कवन टेम्पू वाला से नाना दो कवन टेम्पू वाला से नाना दो लड़ा लो नजरिया। एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा।